कलिंग नरे समोता अटई मो राजसुत कलिंग नरे समोता अटई मो राजसुत मीनाक्षी जननी अटई सत्य मीनाक्षी जननी अटई सत्य सत्य परिचय शुण नारी बर कहुअछि शुण मोर परिचय सत्य बाणी अटे नारी बर कहुअछि शुण परिचय मोर शुण गरमणि परिचय कलिंग नगरे मोर घर सुनिला परिचय मोर हेले रूपसी देखी पारिबो परिचय तुमर मो परिचय सुनिबो हाँ रूपसी ए वीर हाँ तुम परिचय तो दे देल हाँ मु भी दे दउछि ठीक अछि रूपसी ए युवक हाँ रूपसी मोर नाम होछि तुम नाम होछि हाँ कौन मोर नाम होछि चांदिनी चांदिनी हाँ वाह बहुत सुंदर नाम रूपसी आ मो पिता नाम होछि राजध्वज मो पिता नाम होछि चाणक्य हाँ हाँ हेले रूपसी हाँ युवक तुम रूप गुण जेमिति तुम नामटा मत सेमिति बहुत सुंदर होइछि रूपसी सतरी वीर हाँ रूपसी ए वीर हाँ रूपसी तुमे भी कम नुह तुम नाम नाम जेमिति को तुम गुण भी सेमिति सतरी रूपसी हाँ हाँ हेले रूपसी हाँ युवक गोटे कथा कहि बोली भाबुथिली कह वीर जदि खराब न भाब ताहले कहबी ना ना कौन कहबा वीर रूपसी हाँ कहबी ना कुह सतरी खराब भाबबे ना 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 बाबा मु खराब भाबिबिनी आलो रे हाँ तुमको ना देखिला परे मो भल पाई जाइछि कौन एटा कौन कहूच हाँ रूपसी ना ना मु तुमको भल पाई पारिबिनी रूपसी हाँ ओठ तोरा नाली नाली चेहरा निराली चांदिनी हाँ ओठ तोरा नाली नाली चेहरा निराली रूपसी प्रिया लो तो प्रेम रे पड़िली बुद्धि तुमान मो मान मयूरी ओठ तोरा नाली नाली चेहरा निराली ओठ तोरा नाली नाली चेहरा निराली रूपसी प्रिया लो तो प्रेम रे पड़िली हे बुद्धि तुमान ओ मान मयूरी ए
ମନା କାହିଁ କରୁଛ ଚାନ୍ଦିନୀ? ନା ନା ମୁଁ ଭଲ ପାଇପାରିବିନି ମାନେ ପାଇପାରିବିନି। ଦେଖ ତୁମେ ତୁମ ରାସ୍ତାରେ ଚାଲି ଯାଅ। ପାଖକୁ ମୋ ଆଇସ ପ୍ରିୟା ଅମାନିଆ ହୁଅନା, ପ୍ରେମେ ପଡ଼ି ଗଲି ତୋର ବାରଣ ତୁ କରନା। ପାଖକୁ ମୋ ଆଇସ ପ୍ରିୟା ଅମାନିଆ ହୁଅନା, ପ୍ରେମେ ପଡ଼ି ଗଲି ତୋର ବାରଣ ତୁ କରନା। ଷୋହଳ ବୟସୀ ପ୍ରିୟ ଯାଅ ନାଇଁ ତୁ ଚାଲି, ଷୋହଳ ବୟସୀ ପ୍ରିୟ ଯାଅ ନାଇଁ ତୁ ଚାଲି। ରୂପସୀ ପ୍ରିୟାଲୋ ତୋ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଲେ, ହେବୁ କି ତୁ ମନ ମୋ ମନ ମୟୂରୀ। ଚମାର ଚାନ୍ଦିନୀ, ହଁ ସତରେ କଣ ମତେ ବହୁତ ଭଲ ପାଉନା ଚାନ୍ଦିନୀ? ନା ନା ତୁମେ ମତେ ଛୁଇଁବା ପାଇଁ ସାହସ କେମିତି କଲ? ଦେଖ ମୁଁ ତୁମକୁ ଆଗରୁ ତୁମକୁ ମନା କରିଦଉଛି, ହେଲେ ନା ତୁମେ ମାଡ଼ି ଆସିଛ। କି ଚାନ୍ଦିନୀ, ହଁ ସତରେ ତ ମତେ ଟିକେ ହେଲେ ଭଲ ପାଉନାହିଁ। ନା ନା ମୁଁ ଭଲ ପାଇ ପାରିବିନି ମାନେ ପାରିବିନି। ଏଇ ଯୁବକ ହଉ ରୂପସୀ, ତୁମକୁ କହିଲି ପରା ତୁମେ ଚାଲି ଯାଅ। ଠିକ ଅଛି ରୂପସୀ, ଯଦି ମୋ ଭଲ ପାଇବା ତୁମେ ଗ୍ରହଣ ନ କରିବ ତାହେଲେ କରିବା କଣ? ତାହେଲେ ମୁଁ ଫେରି ଯାଉଛି ରୂପସୀ। ଯାଅ, ମୋର କଣ ଫରକ ପଡିବ। ଯାଉଛି, ଯାଅ, ସେଇଆଡେ ରାସ୍ତା ଅଛି। ଆରେ ଯାଉଛି। ଯାଉ ମା। ଆରେ ସେଇଆଡେ ନୁହଁ, ତୁମକୁ ଦେଖା ଯାଉନି? ଆରେ ଦେଖା ଯାଏ, ସେଠି ପାଉଛ କହୁଛି ସେଇଆଡେ ରାସ୍ତା ଅଛି। ଯାଉଛି। ଯାଉନ? ଆରେ ଯାଉଛି। ଯାଅ। ଆରେ ଯାଉଛି। ଆରେ ତ ମତେ ଡାକିଲ? ନା ନା ବୋଧେ ସେଇପଟେ ଡାକିଥିବ, ମୁଁ ତୁମକୁ ଜମା ଡାକିନି। ଡାକିନ? ନା ସତ କହୁଛ ତମେ ଡାକିନ? ସତ କହୁଛି ବାବା, ମୁଁ ତୁମକୁ ଡାକିନି। ହେଲା ଚାଲିଯିବି? ଯାଅ। ସତରେ ଚାଲିଯିବି? ଯାଅ ମା। ପୁଣି କଣ ସତରେ ଚାଲିଯିବି? ଚାଲି ଯାଅ। এই রাশিকা পুরুষ ডাকিল না? হ্যাঁ না না তুমি ডাকিল? না না মু ডাকিনি, বোধে সেইপটে ডাকিথিব। আরে সেপটে অছি বা কি ডাকি মতে? তুম পছপটে ডাকিথিব ম। আরে এপটে তো কেই নাই। সত কহ চাঁদিনী, তুমি ডাকিল না? না প্রথম থরক দেখ চালিଯିବି। চালিଯିব? হ্যাঁ যাও মা, তুমକୁ କିଏ ଧରିଛି? জমা ফেরিবিনি কই দেউছি দেখ। সতরে? হ্যাঁ যাও দেখিবি। এই যুবক রাশিকা সতরে চালি যাଉଛ ମ? হ্যাঁ তুমি কহিল না ভাল পাই না বলি, এটি রহিবা করিবি কোন? মু ତୁମକୁ ଥଟ୍ଟା କରୁଥିଲି ମ। ମୁଁ ନା ତୁମକୁ ପରୀକ୍ଷା କରୁଥିଲି।
मत ना केते भल पावली अरे हाँ पागली टा फल पाता कौन मपा जाए सतजी हाँ ए जुबक रूपसी सुनिबा हाँ जुबक रूपसी ए जुबक हाँ रूपसी छाड़बी नहीं पथा बांधिबी मोहिमिता हाँ छाड़बी नहीं पता बांधिबी मोहिमिता छाड़बी नहीं पता बांधिबी मोहिमिता देखी तू बाबू हेरी पागाली जीविनी चली हलो जुबाका नागरा एठारू जीवानी चली छाड़बी नहीं पता बांधिबी मोहिमिता छाड़बी नहीं पता बांधिबी मोहिमिता देखी तू बाबू हेरी पागाली एठारू जीवानी चली हलो रातिका नागरा एठारू जीवानी चली रूपसी जानिछु ना ए जुबक चांदी सेतिपाई बाट जगिछि सर्वदा निजरा राखिछि किए काई जाउछि गणना करूछि सतरमा जौवन बयस मारा बड़ी पानी बड़ी पकड़ा दजा धरी न पारी खेती की आसिली तमे महुदया रसाली चली हलो रसिका नागरा एठारू जीवानी चली जीवन चलतो जुबक हाँ चांदिनी शुणिले तो मोर कहबार चांदिनी सतरे ना मत छाड़ी चली जीवनी तो चांदिनी ए जुबक
ଜାଣିଛୁ କଣ ତତେ ନା ଖୋଜି ଖୋଜିକି ଏଠିକି ଆସିଲି ହେଲି ନା ଆସିଲା ବେଳକୁ ସେ ଯୁବକ ସାଥିରେ ଭେଟ ସାକ୍ଷାତ ହେଇଗଲା ଯୁବକ ସହିତ ତମର ଭେଟ ସାକ୍ଷାତ ହେଇଗଲା ହଁ ହଁ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଚାଲ ହେଲି ନା ଭାଇ ହଁ ମୁଁ ନା ଯେମିତି ତତେ ଖୋଜି ଖୋଜି ଏଠିକି ଆସିଲି ନା ହଁ ସେମାନେ ବି ତାଙ୍କ ଭଉଣୀକୁ ଖୋଜି ଖୋଜି ଏଠିକୁ ଆସିଲେ ସେମାନେ ବି ତାଙ୍କ ଭଉଣୀକୁ ଖୋଜୁଛନ୍ତି ହଁ ହଁ ଆରେ ଭାଇ ବନ୍ଧୁ ହଁ ବନ୍ଧୁ ଆପଣ ବନ୍ଧୁ ବନ୍ଧୁ ତୁମେ ଏଠାରେ ହଠାତ୍ ଭଉଣୀକୁ ଖୋଜୁଥିଲି ବନ୍ଧୁ ଏଇ ଯୁବକ ଭଉଣୀ ସେଇଟା ହଉଛି ମୋ ଭାଇ ହଁ ବନ୍ଧୁ ବନ୍ଧୁ ବହୁତ ଦିନ ପରେ ଦେଖା ହେଲା ବନ୍ଧୁ ବନ୍ଧୁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ବନ୍ଧୁ ତାହେଲେ ଚାଲ ତମ ଭଉଣୀକୁ ଖୋଜିବାକୁ ଯିବା ହଁ ବନ୍ଧୁ ମୋ ଭଉଣୀ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିନାହିଁ ସେ ଶିବ ମନ୍ଦିର ଯାଇଥିଲା ଯାଏ ବନ୍ଧୁ ତାକୁ ଖୋଜିବା ପାଇଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ବନ୍ଧୁ ଚାଲ ଯିବା ଏଥର ଠିକ ଅଛି ବନ୍ଧୁ ଚାଲ ଚାଲିଯିବା ବନ୍ଧୁ ଚାଲିଯିବା ଚାଲ ଚାଲିଯିବା ହଁ ବନ୍ଧୁ ଠିକ ଅଛି ବନ୍ଧୁ